जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू। मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, आज के जो वीडियो है, आप मन थंबनेल देख के जानत हो कि अध्याय 5 के, जेकर नाम हवय कोष्ठकों का प्रयोग, अंग्रेजी में बोलथन यूज ऑफ ब्रैकेट, ओकर अंतर्गत हमन उदाहरण क्रमांक 4 ला आज हल करने वाला हन। ठीक है, तो उदाहरण क्रमांक 4 का बोलथे, 2, 5 धन 3 का मान ज्ञात कीजिए। ठीक है, ये हमन ला दे हवय। ठीक है, ये राशि, एला हमन ला हल करना है, ओकर बाद जो मान हवय ओला ज्ञात करके बताना है। ठीक है, तो आओ एला ज्ञात करथन। तो एला एक बार हमन लिखथन हल करके, 2 कोष्ठक के बाद 5 धन 3। ठीक है, अब एला हमन कैसे लिखथन, जब ये 2 अउ कोष्ठक के बीच में का हवय, कुछ नहीं है। ठीक है, तो एला अभी अइसने लिखव। अब 5 धन 3 कतका होगे, दोनों जुड़त हे तो दोनों जोड़ दव, कोष्ठक ला हल करत हन। ठीक है, अब 2 अउ 8, ठीक है, ये दोनों संख्या के बीच कोई कुछ नहीं है, कोष्ठक अउ 2 के बीच, तो ओकर बीच हमन मान के चलथन कि गुणा के चिन्ह। ठीक है, तो अब ये होगे 8। ठीक, अब कतका होगे हे, 8 दूनी 16। ठीक, तो ये ह का हरे, ये हरे आप मन के आंसर। ठीक है, यही हरे का आप मन के उत्तर। ठीक, तो मुख्य रूप से ये चीज हमन समझथन, ये उदाहरण ला हल करते हुए, कि जब दो संख्या के बीच कोई चिन्ह नहीं है, ठीक है, जैसे ये 2 हवय, वो एक कोष्ठक, ये दोनों के बीच कोई चिन्ह नहीं है, तो हमन ओमेर मान के चलथन कि ओमेर गुणा का चिन्ह है। ठीक है, गुणा का चिन्ह हवय, ऐसे हमन मान के चलथन। ठीक, कोई भी यदि दो संख्या के बीच कोई चिन्ह नहीं है, तो ओमेर मान के चलना है कि गुणा के चिन्ह है। जैसे ए मेर मान ले जाए लिखा है 2 धन 3, ठीक है, और ए मेर कोष्ठक में लिख दी 4 धन 5। ठीक है, एला हल करो, 2 3 कतका होगे हे, 5। ठीक है, अउ एती बर का है, 4 धन 5, तो ओला हल करबो त कतका हो जी हो, 9। अब 5 अउ 9 के बीच कोई चिन्ह नहीं है, दोनों कोष्ठक के बीच, तो ओमेर हमन मान के चलबो कि ओमेर गुणा के चिन्ह हवय। ठीक है, अब ओला हल करबो तो 5 गुणित 9, ठीक, कतका होई, 9 पंचे 45, तो ये ह का होइच, एकर आंसर होइच। ठीक है, तो ये तरीका से हमन ये उदाहरण ला हल करते हुए समझेन कि जब कोष्ठक अउ कोई संख्या के बीच कोई चिन्ह नहीं रहे, तो मेर हमन मान के चलथन ओ मेरा गुणा के चिन्ह रही। ठीक है, तो संगवारी हो, ये तरीका से हमन ये उदाहरण ला हल करेन अउ ये चीज ला सीखेन कि जब कोष्ठक अउ कोई संख्या के बीच कोई चिन्ह नहीं रहे, तो ओकर बीच हमन मान के चलबो कि गुणा के चिन्ह हवय। संगवारी हो, कोशिश करहू ये वीडियो ला गरीब अउ जरूरतमंद लइका मन तक पहुंचाए के, ताकि वो मन शिक्षा ला निशुल्क रूप से ग्रहण कर पाए अउ अपन जीवन स्तर म अच्छा से आगे बढ़ पाए। ठीक है, तो मिलथन अगले उदाहरण के साथ, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।